कोई ए जीजी, तू घणा दिनों बाद आई, लागे थने जीजाजी होरी घणी राखे, जो हावरा में रेवा रो मन करे, थारे पीर आवा रो मन नी करे। अरे जीजी, मने ठा थारी नंदो भाभी सा भाभी सा करती आगे लारे फरती वई के, जणू थने हावरो चोखो घणो लागे, जो मार पीरियो री याद ही नी आवे, तू इतना दिनों पछे आई। अरे थने ठा कोनी, ओ हावरो होरो कोनी, घणो दोरो है। मैं वीर वऊं वंती पहला तो मारी हऊ वीर वे ने पीर जाए पी थैली लेने, ने के मैं जाऊं पीर, थू कठे जाए री। अरे ज्यूं नवी वीनणी तो वे ही है, मैं नी हूँ। यूं कोई जीजी? अरे जीजी, ब्याव रे बाद में तू कठे कठे फराने गई, जीजो सा थने कठे कठे लेने गया? कोई फराने? फराने कोई, मने तो घरू बारी नी लेगी। थारा जीजो सा कठे लेगे वे? वे तो माँ रो पल्लो पकड़ने लारे लारे हाले। उन्होंने तो माँ कह ज्यूं करे, वे कठे लेगी? कोई कहूँ थने, फरा रे नाम माथे एक वाड़ा में जाऊँ ने वाड़ा हूँ घर में आऊँ ने वने भयो रो गायो रो फोटा नोकूँ बस। को बात करे, थारे हावरा में गायो ने भयो है, फोटा नोके? मारे तो हावरा में कोई नी एड़ो, मारे तो फोटा नोका री जरूरत ही नी पड़ी। अरे अतरी फाट मती, व्याव वई जण ठा पड़ी। मारे कौन सा हता गायो ने भयो, जदी व्याव करने गी। पछ के मारे तो ताजो दूध सीजे ने डेयरी रो दूध चोखा नी आवे ने क्रीम काढ़ियोड़ा आवे ने, जो घरे लावो गायो ने भयो ने, फोटा नोका वाली ने दूध काढ़ा वाली तो आईगी सारो वाढा वाली ने, जण लाई से, कितना खावा ने मिले जणे। अरे भयो गायो राखे तो राखे, दूध तो हैंग पीवे, घी तो हैंग खावे, जणे फोटा मैं एकली क्यों नाकूं? को बात करे, हावरो एड़ो वेवे कोई? अरे थने ठा कोनी, थने को लागे, नंदो ने लारे लारे फरती रे, फरे लार लारे, घणी फिरे, ए तो नुस्ख निकाले को अठे कचरो पड़ियो भाई, ओ भाभी, ओ अठू थोड़ो साफ करजो, ओ अठू झाड़ो लईजो, ओ अन टेबल माथे कचरो रह गयो, हेंग दिन दुखी करने नोके मने। ने मारी नंदो कावळ घणी घणी वंटी है, कोई कहूँ थने 2 मिनट बैठ गई वो दौड़ी माँ कन जाई, हाँ, भाभी ने कह नी वो कर दे, वो बणाई दे, मारे तो वो खाणो है ने, मारे तो वो खाणो है ने। हैं, एड़ी, मारे तो नणद चोखी है, मारे तो फोन करे, रोज फोन करे, वीडियो कॉल करे ने वातो करे ने। अरे, व्याव नी विया के जद तक इस मीठा मीठा बोले, व्याव वेई के पछ ठा पड़ी है, नणदो केड़ी वे जो। छोड़े न जीजी, अब हावरा में हैंग यूं इस वेवे, जीजो सा थारे कहणो करे नी, जीजो सा तू कह ज्यूं इस करे नी, पछे वेरे को सीजे थारे। अरे थारा जीजो सा दिखे सीधा, बाकी है सीधा कोनी, घणा कावळ है। मैं कह दूं यूं करनो तो व्यूं तो नी इस करी, मारो इस कहणो नी मानी, बाकी भलो करनो ही कुत्ता सिंह जी कह देवा तो वनारो कहणो पो मानी, बाकी मैं कहूं ज्यूं नी करे। अरे ये तो ब्याव करना वे के जईस मीठा मीठा बोले, ब्याव पछे तो हैंग आप आपरा रंग दिखावना स्टार्ट कर दे। अरे जीजी, थने ठा है, थारा पावणा तो मैं कह दूं कि दिन ने रात है तो वे ही रात कह दे, मैं कहूं ज्यूं इस कही वे ही। थने ठा कोनी, वे तो घणा चोखा है, घणा बढ़िया है, कोई कहूँ तने मैं। अरे थने ठा, मैं वगर बात री नाराज वे जाऊँ नी, तोई मने मनाई, मने 10 फोन कर देई, कई आप बात नी करो तो मने अच्छो नी लागे, ने मारो दिल नी लागे, ने मारी तबीयत खराब वे जावे। अरे, ये तो ब्याव पहला रा 4 दन रा खलका है, पछ ठा पड़ी। बेटा, मैं अठीस बैठी हूँ, पछे इन कहीजे, केड़ा के पावणा जको। अरे जीजी, थने कोई कहूँ, थारे हैंग यूं मिल गया जण वास्ते तू यूं के, मारे तो हैंग घणा ही चोखा है। थने ठा, मां हऊजी हफ्ता में दो-तीन वखत फोन करे, मैं तो फोन ही नी करूँ तो हमें थी फोन करे ने के बेटा थे तो फोन ही नी करो ने, मने तो थारी ओलू आवे ने, तू तो घणी मने याद आवे ने, थने ठा कोई कोई वातो करे ने, थारे साड़ी लाई ने, थारे वो लायो ने, थारे वो लायो ने, कतरो हैंग भेजे मारे। रे मारा हऊजी तो कटी बारे जाए पर मारे तो कोई न कोई चीज लेनी आवे। अरे बेटा, थू अन खेल में नवी खिलाड़ी है, थने ठा कोनी है। थोड़ाक दन ढब जा, ब्याह वेवा दे 4 दन, पछे मैं थने पूछूं के कोई हाल है, पछे तू कोई कह जो देखजे। को बात करे जीजी, यूं वेला तो पछे मने क्यों परणावे रे तू? मारे तो कोई परणीजनो नी, तू मम्मी पापा ने कह दे नी, नी परणावनी आगे ने। परनीजनो तो पड़ी, अबे को करो, परणावनी तो पड़ी थनी। पछे थू मने ए हैंग क्यों कियो? अबे मारे तो नी परणीजनो। तो पछे कोई झूठ बोलूं? हाँ, मैं तो आज पहले कदी झूठ नी बोलूं। हाची बात तो कहनी पड़े, झूठ ऊठ अपो नी बोलीजे। देख अबे ब्याव करो नी करो, ब्याव रो लाडू खाई नी पछतावे, नी खाई नी पछतावे, थू आगे खाई नी पछताव। कोई बहन, थारी पढ़ाई बाकी थी, थू वट पढ़ाई करे कि नी करे? परीक्षा देनी है नी? अरे बहन, कोई कहूँ, सुबह उठे नी वंती पहला तो हऊ हारा सा वणीन पी ले, वनो ठीकड़ा मोजो, वे ठीकड़ा मोज ने रहूं, नाश्ता ठीकड़ा मोजो, नाश्ता ठीकड़ा मोज ने रहूं ने वेरे कनी कोई खाणो ने कनी कोई खाणो ने वे ठीकड़ा मोजू, पछे लंच, वे दंदरा बेपारा ठीकड़ा मोजू, पछे सारे टाइम वे वना ठीकड़ा मोजना, कोई न कोई मेहमान टपक जाए, वना ठीकड़ा मोजना, पछे रात खाना ठीकड़ा मोजना, पूरा दन ठीकड़ा मोजती। सरकारी नौकरी वाली लेण है के वही मिटगी। अबे पढ़ाई को कोई मतलब कोनी, मैं तो कोई पढ़ाई करूँ नी अबे, टाइम ही कठे मले है। हैं, तू पूरा दिन ठामड़ा ही मोंचती रेवे। अरे थारी वारी आवा दईजे, पछे थू ही होईस काम कारी। ए पढ़ाई लिखाई ने ए हावरा में काम नी आले, वटे तो रोटी हागी स करना पड़े। केड़ा ही पढ़िया लिखिया वो ठीकड़ा तो मोंचना ही पड़े, गायो घेर छोटा ही नोखना ही पड़े। हाँ, मैं तो मारे एड़ा काम नी करूँ, मैं तो मारे नौकरी करूँ, ऑफिस जाऊँ। कुण करे एड़ा काम? ठीकड़ा वीकड़ा मैं नी मोंचीजे, थने ठा ही से, मने पसंद ही नी, मारा नख खराब हुई जावे। अरे ब्यावणी वे जे तो ये नरक पर नखो ने नख पालिशो लगावणी ने नख मोटा राखणा। पछे ब्याव वियो पछे ठोमड़ा मोंच मोंच ने नखो री जो हालत वेला पछे ठा पड़ेला थने। हाँ, हाँ, थने ठा है, मारे तो नेल आर्ट करायड़ा, मारे तो सीजे नख बढ़िया। मैं तो मारे एड़ा काम करूँ ही कोनी, मैं तो जाऊँ कोनी हावरे, मारे परणीजणो ही कोनी। ए, घणा ही केवे, परणीजूं कोनी, बा परणीजणो पड़े, परणीजणो ही पड़ी ने हावरे जाणो ही पड़ी ने काम ही करनो ही पड़ी। ने ठा है, सुबह अलग नाश्ता बनावो ने, कनी नाश्ता में पोहा सीजे ने, कनी उपेट सीजे ने, पछे वे रोटी हाग करे जण कनी ओ हाग नी भावे तो दूजो हाग ने, दो दो तीन तीन हाग बनावणा पड़े ने, कनी पूड़ियो बनावणी पड़े ने, कनी हुकी रोटी बनावणी पड़े ने, केड़ी केड़ी ने, कोई के घी नी सोपड़नी ने, कोई के एड़ी सीजे ने, वेड़ी सीजे ने, हतरा नखरा वेवे। कोई करूँ, मैं तो परेशान वे जाऊँ। वे दाल चावल वे नेरा बनावणा। मैं एक दिन के दाल चावल बनावा तो रोटी हाग करार कर जरूरत के दाल चावल बनावणा, रोटी हाग ही करना। तो मैं के वा रोटी हाग पा करूँ, हाँ, रोटी हाग ही करना, दाल चावल करना। भाई अतरी झंझट कुण करे रोज रोज? अरे मैं तो कनी ठा ई नी पड़ा दूँ, होटल हूँ मंगाई दूँ खाणो। एड़ा दिमाग मैं ही कवारी हती जण घणा ही लगावती के होटल हूँ मंगाई दूँ ने कनी ठा नी पड़ी ने एकदम टेस्टी टेस्टी खाणो। वटे हैंग ध्यान राखे, हऊजी पूरो ध्यान राखे, कन्ने फोन लगावे री है ने कटने बारे जाए री है ने कुण आयो ने कुण गियो ने। अने ठा एक दिन सोने सोने पिज्जा मंगाया। मैं क्यो एकली कमरा में बैठ ने पिज्जा पा खाऊं। पिज्जा लेनी आईगी, कमरा में बैठ गई तो ही मारे हऊ रो को ठा कुत्ता रो नाक वे ज्यूं हूंगती हूंगती आईगी। मैं तो सपाड़ियो नीचे वने अलमारी नीचे, तो ही कोई ठा कीकण ठा पड़ियो। बस कतरो ही हुणाया, थे तो यूं खाओ, यूं घर कीकण हाली, मारो बेटो तो कमावे, तू खादोगड़ी खावे। अन ठा नी वे जतरी हुणाया मा हऊ। मैं तो वन दन ही मंगायो तो पहली वगत पिज्जा ने वो ही नी खावी गयो। हैं, हावरा में इतरी देण वेवे कोई? अपो तो अटे लईन खावो ही सो कोई कोई नी केवे। अरे जणीस तो कहूँ हावरो होरो कोनी, हावरो घणो दोरो है। अबे तो मैं मम्मी पापा ने जाइन अबे रे अबे कहूँ, मारे तो ब्याव करनो हीज नी, मारे तो हपकण तोड़ दो, मारे परणीजनो हीज नी। अब थारी बात तो हुण ने मारे नी परणीजनो, मारे तो कोई खाडा में पड़नो नी, मने तो अक्कल आई गई, मारे अबे एड़ी देण नी करनी। अरे काली, ब्याव तो थने करनो हीज पड़ी, कोई वे जाए। तो पछे थू मने ए हैंग वातो क्यों बताई? अबे मारो मन नी है परणीजा रो। एड़ी देण वे, मारे तो एड़ी देण मोल नी लेणी।